ଯମୁନା ହେଉଛନ୍ତି ମୋହରି ଭଗ୍ନୀ ଆଉ ମୁଁ ହେଉଛି ମହାକାଳ ଖରାଳ ଗ୍ରହରାଜ ଶନି। ମୋର କୋପ ଦୃଷ୍ଟି ପଡ଼ିଲା ମାତ୍ରକେ କମ୍ପି ଉଠେ ବସୁନ୍ଧରା ବୃକ୍ଷ ଆଉ ମୋ ନାମ ସ୍ମରଣେ ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଶିବ ଓମ୍ ତୀର୍ଥର ହର। କାରଣ ମୁଁ ହେଉଛି ଗ୍ରହମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ରାଜା ଗ୍ରହରାଜ ଶନିଦେବ। नारायण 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 के हरी देवर्षि असंतु देवर्षि आसन ग्रहण करंतु। अरे असंतु देवर्षि असंतु। नारायण नारायण ग्रहराज शनि देवर्षि आज हठात तुमर एभली भाव में गर्व अहंकार विकटाल हस देवर्षि मन होइछि कोन काहा ऊपर पकाइबो कोप परे तुमर सेही कोप दृष्टि नाई नाई देवर्षि हरि मोनुहे देवर्षि तमे कुहा ए त्रिपुरा मध्यरे किए से जड़े अच्छी से कि गर्भ करी ठिया हेबो मोहरी सम्मुखे आउ किए से जड़े अच्छी दंभ देखाई ठिया हेबो मोहरी विरोधे कुहा हरि कुहा देवर्षि किए से जड़े अच्छी एई महिमंडल रे जे कि ग्रहराज शनि संगे हेबा पई समकक्ष मो रूपरे नाम गुणरे नाम पणरे अहंकारटे होछि सकाळ दुर्गतिर मौडमणि शनि माने गर्भ देखाई हिरण्य हिरण्याक्ष बलि रावण एमाने समस्ते परिशेष रे सर्वनाशर पथिक होइछ। चुप करो देवर्षि तमने तमे मुथी बाणासुर रावण हिरण्य हिरण्याक्ष सहित समान करछंती आ निश्च भाबुछंती ए ग्रहराज शनिर शक्ति को ना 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 देवर्षि मु तो केवल तुमको प्रशंसा करे सन किंतु तुम परी योग्य पुत्र थाउ थाउ तुम पिता सूर्यदेव को राक्षस राहुटा सदा सर्वदा ग्रास कर दियो ही कोसन। चुप करो देवर्षि तमे मुझे बारंबार ठट्ठा करुच ठट्ठा ए ग्रहराज शनिर शक्ति को अविश्वास करुछ आ निश्च भावुछ ए ग्रहराज शनि को नाई ना देवर्षि ताले को ओ देवर्षि औ किए से अछि ए त्रिपुरा मध्यरे जे कि ग्रहराज शनि संगे हेबा पई समकक्ष। अरे को देवर्षि कहो अवश्य अछंती माने मर्त्यपुर रे अवश्य अछंती देवर्षि मर्त्यपुर रे जने एमती मनुष्य अछि जेके रूपरी गुण रे ज्ञान रे शक्ति रे पराक्रम रे तुमर सब गुण थारु अधिक सन ताहले के से पसंद होती ए महिमंडल रे सुना शनि देव मो वचन जन्म लाभिछि मर्त्य भुवन सुना शनि देव मो वचन जन्म लाभिछि मर्त्य भुवन तुम ठारु अटे बड़वन रूपे कंदर पठारु मोहन स्थिर होई बसे निसे त्रिभुवन सूर्यंकन
सूर्यंक कौन कहले थे बोलছি मो पिता सूर्य थेब पुणी मर्त्यपुर को जाई सेठारे हरण करिसंथि गोटे मानवी बालिका कुंती को आ सेठारे पुणी जन्म देइसंथि कर्ण पथरी गोटाई चारज संतान कर्ण देवर्षि ए कथाटा कोन सत्य नाई सत्य देवर्षि सत्य सत्य चिरंतन सत्य शनि जो बोली भाव सत्य सूर्य चंद्र दश दिगपाल ठीक ये कथाटी सत्य से चारज कर्णर जन्मदाता होउछंती पिता सूर्य अरे मु से चारज कर्ण ठको केबे मो भाई बोली संबोधन दे परिबे काहे कि माने सेटा हेउछि गोटाए मर्त्यर मानव अरे मर्त्यर मानव हेले मध्य से तुमरा भाई नाई देवर्षि मो से चारज कर्ण को केबे मो भाई बोली संबोधन दे परिबे नहीं केबे नुहे सम्मान न दई पारे तुम्हें कौन भाई हुई भाई संगे युद्ध कर युद्ध अवश्य अवश्य तवर्षि जदि दरकार पड़े ताहाले मो से चारज कर्ण सहित करिबि तुमल संग्राम नारायण ठीक से करो शनि ठीक से करो कौन भावी नहीं मन मन कौन भावी से चारज संतान कर्ण ग्रहपति शनि थाऊ थाऊ सी हो विश्व मध्य एकमात्र विजयी ना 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 आउ एठारे विलंब न करी अविलंबे चली जाओ से मर्त्यपुर को से चारज कर्ण को मारी दे पठाई दियो से जमरपुर को आउ तापरे तुम्हें हेब समग्र विश्व रे सम्राट ग्रहराज शनि देवर्षि नाई अपेक्षा कर चारज संतान कर्ण शनि जाउछि अछि तोहरी निकटे अरे मु तुते थेबी उपयुक्त शिक्षा अरे जीवी तोर भाषा घरी देवी ध्वंसा अंशन रखिबी चार चर अंशन रखिबी नथेला नहीं कंक दवा ग्रहराज संगे नरचार ग्रहराज संगे कलंक चली कलक चलित वंशर भविष्य चलित वंशर कलंक नथिब भारतर कलंक नथिब भारतर अपेक्षा कर चारज संतान कर्ण ठिया हो शनि ठिया हो अरे पितृथेव खगन भास्कर छाड़ी दियो प्रथम पितृथेव खगन भास्कर केउठा को धाइछु शनि देखा अहंकार बड़ीमा पड़ी हाँ जेबे सही महिमंडल को किंतु कहीं के जीव सही महिमंडल को कहे कि माने देखिबा पाई तम पाप पंकर कलंक संतान को कह को सुंदर कहवा पूर्वर आगे निज मुख को दर्पण देखी परिष्कार करो शनि माने नच तुमको समस्ते घृणा करिवे घृणा
ତମେ ମୋତେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ପିତା? କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ? କାହାକୁ ନିନ୍ଦା ଘୃଣା ଭର୍ସନା ଧିକାର କରିବା ପୂର୍ବରୁ ଆଗ ନିଜକୁ ଟିକେ ସମୀକ୍ଷା କର। ଆଚ୍ଛା, ତୁମେ କେତେ ନିଷ୍କଣ୍ଡକ ନିର୍ଦ୍ଦୋଷ ଅପବିତ୍ର। ପିତା ସୂର୍ଯ୍ୟ ଥିବ ସରି। ତାହେଲେ ତମେ କୁହ ପିତା, ତମେ କାହା ଅଗୁଛୁରିରେ ଛାଇ ସେଇ ମହିମଣ୍ଡଳକୁ ତମେ ସେଠାରେ ହରଣ କରିଛ? ଗୋଟାଏ ମାନବୀ ବାଳିକା କୁନ୍ତୀକୁ ଆଉ ସେଠାରେ ପୁଣି ଜନ୍ମ ଦେଇଛ। କର୍ଣ୍ଣ ପଥରେ ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ କର୍ଣ୍ଣ। କାହିଁକି ପିତା, କାହିଁକି? ତମେ କ'ଣ ମୋ କଥାଟାକୁ ଅସ୍ୱୀକାର କରିପାରିବା? ନାଇଁ ଶନି ନାଇଁ, ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରୁଛି କର୍ଣ୍ଣ ମୋହର ସନ୍ତାନ। କର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ। କାହିଁକି ପିତା, କାହିଁକି ତମେ ମୋତେ ବାରମ୍ବାର ପାପ ପଙ୍କରେ ଚର୍ଚ୍ଚରିତ କରିଦେଉଛ? ଆରେ କାହିଁକି ପିତା, କାହିଁକି? ଆରେ ସେ ଚାରଜ ନୁହଁ, ଆରେ ସେ କର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ମୋହର ପୁତ୍ର। କର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ। ଆଉ ତମେ ମଧ୍ୟ ମୋ ପିତା ହେବା ପାଇଁ ଗୋଟାଏ ଅଚକ୍ଷ। ତମେ କପଟରେ ହରଣ କରିଥିଲ ସେଇ ଗୌତମ ଋଷିଙ୍କ ପତ୍ନୀ ଅହଲ୍ୟାକୁ। ଆରେ ତାଙ୍କଠାରୁ ତମେ ପାଇଛ କଠୋର ଅଭିଶାପ। ପୁଣି ଥରେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରକୁ ଯାଇ ସେଠାରେ ହରଣ କରିଲ ଗୋଟାଏ ମାନବୀ ବାଳିକା କୁନ୍ତୀକୁ। ଆଉ ସେଠାରେ ପୁଣି ଜନ୍ମ ଦେଇଛ କର୍ଣ୍ଣ ପଥରେ ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ କର୍ଣ୍ଣ। କାହିଁକି ପିତା, କାହିଁକି ତମେ ମୋ ମଥାରେ ଦେଉଛ ବାରମ୍ବାର କଳଙ୍କର ଠିକା? କାହିଁକି ପିତା, କାହିଁକି? ସେଇଟା ହେଉଛି ମୋ ଇଚ୍ଛା। ଆଚ୍ଛା, ଆରେ କର୍ଣ୍ଣ ଚାରଜ ନୁହଁ, ସେ ହେଉଛି ମୋର ଯୋଗ୍ୟ ସନ୍ତାନ। ନାଇଁ ପିତା, କର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଚାରଜ ସନ୍ତାନ। ଦୁହେଟା ମଧ୍ୟ ମହାପତ୍ନୀ ଛାୟା ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ନୁହଁ, ଦାସୀ ମାୟା ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ। ଦୁହେଟା ହଉଛୁ ଗୋଟେ ଦାସୀ ପୁତ୍ର। ନାଇଁ ପିତା, କ'ଣ କହିଲେ ପିତା? ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଦାସୀ ପୁତ୍ର। ହଁ, ତୁ ଗୋଟେ ଦାସୀ ପୁତ୍ର। ଆରେ ପଚାର, ଏ ଦୁନିଆକୁ ପଚାର ତୋହର ମାତା ମାୟାକୁ। ଦୁହେଟା ହଉଛୁ ଗୋଟେ ଦାସୀ ପୁତ୍ର। ବନ୍ଦ କରନ୍ତୁ ପିତା। ବାରମ୍ବାର ଦାସୀ ପୁତ୍ର କହି ତମେ ମୋ ମଥାରେ ଦେଉଛ କଳଙ୍କର ଟିକା। ପିତା ଡାକି ମତେ ଅସମ୍ମାନ କରୁଛୁ ଦାସୀ ପୁତ୍ର। ଆରେ ମତେ ଦେଲ ସହି ଛାୟା ପିତ୍ରାଳୟ ଗଲା। ମତେ ଦେଲ ସହି ଛାୟା ପିତ୍ରାଳୟ ଗଲା। କେତେ ଦିଆ ବୁଝାଇଲା ଲାଉଟି ନଇଲା। ଦାସୀ ହୋଇ ମାୟା ଥିଲା ପାଦର ପ୍ରେମ ମାଗିଲା। ଦାସୀ ହୋଇ ମାୟା ଥିଲା ପାଦର ପ୍ରେମ ମାଗିଲା। ଆକର୍ଷିତ କରି ମନ ଆଲିଙ୍ଗନ କଲାରେ। ବାରମ୍ବାର ଦାସୀ ପୁତ୍ର କହି ତମେ ମୋ ମଥାରେ ଦେଉଛ କଳଙ୍କର ଠିକା। ନାଇଁ ପିତା, ତମେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ସେ ଝାରଜ ସନ୍ତାନ କର୍ଣ୍ଣକୁ କେବେ ମୋ ଭାଇ ବୋଲି ସମ୍ବୋଧନ ଦେଇପାରିବି ନାହିଁ। ପର୍ବତକୁ ମାରିଲେ ପଥର,
से पत्थरटा लेउटी आसी बाजैनी जंगरे सनी अच्छा अरे मोन हो तो कर्ण को जरा जो कही करी छुधी करो हेले तो जाउछि सतर्क हाँ दंभ देखाई जे बुढ़ाई कबे कर्णर निकटे भांगी दब तोर गर्भ दंभ अहंकार पड़ीमा पड़िया हाँ हाँ पड़ीमा पड़िया कौन तम धमकरी नहीं तम धमकरी खाली धमक नुहे मूर्ख तोते देउछि निर्देश आउ सतर्क माने हाँ हाँ सतर्क ओहो पिता सतर्क सतर्क पिता पिता नहीं अपेक्षा कर चारज संतान कर्ण शनि जाऊँगी आज तोहरी निकटे अरे मु तुथे थेबी उपयुक्त शिक्षा कारण मो अन्य केही नुहे मो हेउछि ग्रह मानक मध्यरे राजा ग्रहराज शनिदेव